साहेब हमर गेहूं लसरले बिया। बोली बोली ये बाबू साहेब राउर गेहूं लसरले बिया। मकई कटलस जादो जी के भुटवा खइले बिया। मकई कटलस जादो जी के भुटवा खइले बिया। मारी मारी ये मुखिया साहेब हमर गेहूं लसरले बिया। मारी मारी ये मुखिया साहेब राउर गेहूं लसरले बिया। बारा बेहाया भइल बिया एकर धुआ गइल भीतर। अपना आगे बोले न देवे बनत बिया पवित्र। बारा बेहाया भइल बिया एकर धुआ गइल भीतर। अपना आगे बोले न देवे बनत बिया पवित्र। जाते न केहू घर के सारा टोला भी करले बिया। जाते न केहू घर के सारा टोला भी करले बिया। त बोली बोली ये बाबू साहेब हमर गेहूं लसरले बिया। मारी मारी ये मुखिया साहेब राउर गेहूं लसरले बिया। माधव की म्यूजिक प्रेजेंट। रहे घुरियाइल बिया गदराइल तब नहीं एकरा के पाला। कुल खानदाने बापे के नाम के लागे निकाली देवाला। रहे घुरियाइल बिया गदराइल तब नहीं एकरा के पाला। कुल खानदाने बापे के नाम के लागे निकाली देवाला। बगहातुर के घूमे गारल खुटा उखड़ले बिया। बगहातुर के घूमे गारल खुटा उखड़ले बिया। त बोली बोली ये बाबू साहेब हमर गेहूं लसरले बिया। मारी मारी ये मुखिया साहेब राउर गेहूं लसरले बिया। मारी मारी ये मुखिया साहेब राउर गेहूं लसरले बिया। रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक 70।